इन जे सूरत ऐं सीरत वारो तरीक़ो इख्तियार न कजा, हिन मुल्क के पाक कजा। मुंहिंजे उम्मत के जेकॾहिं ख़तरो आहे, मुंहिंजे उम्मत जी जेकॾहिं तबाही थींदी त इन्हनि मां थींदी। तॾहिं हिकिड़े साहबी उथी बीठो, चई या रसूलल्लाह, हिन वक़्त में जो असीं तव्हांजा पक्का वफ़ादार आहियूं, तव्हांजे इशारे ते पंहिंजी जान ॾियण जे लाइ तयार आहियूं, तव्हांखे अञा बि ख़तरो आहे। फरमायूं लततबिउन्न सुनन मन क़बलकुम, मूंखे डपु आहे त मुंहिंजी अचण वारी उम्मत इन यहूद ऐं नसारा जे तरीक़नि जी, इन्हनि जे आदतनि जी, इन्हनि जे उथियण ऐं वेहण जी ताबेदारी कंदी। शिबरम बे शिबरन, बाड़ी बाड़ीअ ते, ज़ेराअम बे ज़ेराइन, नरी नरीअ ते, हत्ता लव दखलू जोहर ज़ब्बिन लतबअतमुहु। तव्हां त जेकॾहिं यहूद ऐं नसारा पोइ जे डर में दाख़िल थींदा त मुंहिंजी उम्मत उन्हनि जे पोयां उन डर में दाख़िल थियण जे लाइ तयार थी पवंदी। फरमायूं हत्ता इन मिन हुमन अता उम्महु अलानियतन, जेकॾहिं इन्हनि मां कंहिं पंहिंजे माउ सां बुछड़ाई कई हूंदी त मुंहिंजे उम्मत में बि अहिड़ा कमीना पैदा थींदा। इहो ख़तरो हो जेको पैगंबर खे 1400 साल हिन खां अॻु में हो त मुंहिंजे उम्मत खे जेकॾहिं डपु आहे त इन यहूद ऐं नसारा मां डपु आहे। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो ऐं मुस्लमान भाइरो, यहूदियत ऐं नसरानियत चूंकि इस्लाम जी मुक़ाबिल रही आहे, तंहिंजे करे दुनिया जे तारीख़ ते नज़र विझो, जॾहिं इस्लाम ग़ालिब रहियो आहे तॾहिं यहूदी ऐं नसारा हमेशह मग़लूब ऐं कमज़ोर ऐं हीणा रहिया आहिनि। जॾहिं यहूदियत ऐं नसरानियत खे ग़लबो हासिल थियो आहे तॾहिं इस्लाम हमेशह कमज़ोर रहियो आहे, छो त ॿई पाण में मुक़ाबिल आहिनि। हिकिड़ो ग़ालिब आहे त ॿियो मग़लूब आहे। जेकॾहिं इस्लाम ग़ालिब आहे त यहूदियत ऐं नसरानियत इहा मग़लूब आहे। जेकॾहिं यहूदियत ऐं नसरानियत ग़ालिब रही आहे त पोइ इस्लाम जेको आहे सो मग़लूब ऐं कमज़ोर अची रहियो आहे। हिकिड़ो दौर हो जॾहिं असांजे अंदरि पंहिंजे प्यारे पैगंबर हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी जज़्बो सम्झनि इत्तिबा जो मौजूदु हो, ताबेदारी जो असांजे अंदरि मौजूदु हो। पैगंबर जे सुन्नत खां मथे असां वटि प्यारी ॻाल्हि ॿी का बि कान हुई। हिकिड़ो दौर हो जॾहिं असां मुस्लमाननि वटि जज़्बो जिहाद जो मौजूदु हो, हयाती असांखे प्यारी कोन हुई, मौत असांखे प्यारो हो। उन वक़्त जे अंदरि असांजी दुनिया ते हुकूमत हुई। यहूद खे असां ज़लील बनायो हो, नसारा खे असां ज़लील बनायो हो। इहे दुनिया जूं वॾियूं वॾियूं हुकूमतूं सभु मुस्लमाननि जे पेरनि जे हेठां हुयूं, छो त उन वक़्त में जेकॾहिं तव्हांखे प्यारी ॻाल्हि हुई त मौत प्यारो हो। जॾहिं मुस्लमान वटि मौत प्यारो हो तॾहिं मजाल आहे जो यहूद ऐं नसारा कंध मथे खणी सघनि। तव्हांखे पतो आहे, मौली साहबनि तव्हांखे ॿुधायो त ईरान जी जेका लड़ाई थी आहे सभु वॾे में वॾी जेका किसरा बादशाह तां थी आहे, सम्झनि उन वक़्त में ईरान जो कमांडर फौज जो रुस्तम हो, जंहिं वटि 12 लख फौज हुई। मदीने मां जेके मुस्लमान आहिनि जिन वटि ख़ालिद बिन वलीद आहे, जंहिं वटि 12,000 फौज आहे, वधीक फौज कोन्हे। विच में रस्ता आहिनि पाणीअ जा, जॾहिं पाणीनि मां ॿेड़ियुनि मां टपी ईरान जे हद में पहुता आहिनि तॾहिं ख़ालिद पंहिंजे फौज खे हुकुम कयो त जिन ॿेड़ियुनि में चढ़ी आया आहियूं तिन खे बाहि ॾेई साड़े छॾियो, तव्हां त पोयां भॼण जी का जॻह न रहे या अॻियां दुश्मन तरीक़ो न हुजे। रुस्तम खे पतो पियो त 12,000 मुस्लमान हिन 12 लख फौज सां मुक़ाबिलो करण आया आहिनि, हेतिरो पंधु करे आया आहिनि, ॿेड़ियूं बि हिननि साड़े छॾियूं आहिनि। तॾहिं हुन रुस्तम ख़त लिखियो मुस्लमाननि जे कमांडर खे, तव्हां परदेसी आहियो, अव्हांजी हालत ते मूंखे राम आहे, महिरबानी करे नज़र सानी करियो, वापसि सोचियो, पोयां मोटी वञो। जेकॾहिं न त 5 मिंटनि खां पोइ तव्हांजो उहो हाल कंदासीं जो तव्हांजा हॾा बि माइटनि खे कोन मिलंदा, सम्झनि। हुननि हज़रत ख़ालिद इहो ख़त फाड़े मुक़ाबिले जे लाइ फौज खे तयारु कयो। हुन 12,000 फौजी मोकिलिया आहिनि, हिन 12 मुस्लमान मोकिलिया आहिनि। 12 मुस्लमान जॾहिं हिकिड़े मैदान में 12,000 सां मुक़ाबिलो कयो आहे तॾहिं 1200 खां वधीक काफ़रनि खे मारे विधऊं। रुस्तम शाम जो मीटिंग कोठाई त हे बुखाइल पेरनि उघाड़ा परदेसी मुंहिंजे फौज ते हमिलो कनि था त ॼण त हिकिड़ा शींहं आहिनि, मुंहिंजी फौज हिननि जे हमले खां भॼे थी त ॼण त हिकिड़ा गिदड़ आहिनि जेके मैदान छॾे लूमड़नि वांगुरु भॼनि था। पंहिंजे फौज खे पुछई त छा हक़ीक़त आहे, मूंखे त ॻाल्हि सम्झ में नथी अचे। तॾहिं हिकिड़े फौजी चयो त बिल्लैल हुम रोबान व बिन्नार हुम फुरसान। चई बादशाह रुस्तम खे, चई कमांडर साहब इहे जेके ॾींहं जो तोसां विढ़नि पिया तंहिंजी पेशानी राति जो अल्लाह जे दर जे अॻियां झुकल आहे, जंहिंसां अल्लाह जी ताक़त गॾु हुजे तंहिंसां तूं मुक़ाबिलो करे न सघंदे। ऐं दुनिया खे पतो आहे, तारीख़ जा किताब मौजूद आहिनि त इन्हनि 12,000 किसरा खे तबाह करे उन ते इस्लाम जो झंडो बुलंद कयो।
मुझा अजीज दोस्तों, ये लड़ाइयों ॾिसी यूरोप असांखे चवंदो आहे, तमाम जेके पढ़ियल हूंदा तिन खे पतो आहे, यूरोप चवंदो आहे त इस्लाम जेको आहे सो तलवार जे ज़ोर ते फैलियो आहे, लड़ाइयुनि जे ज़ोर ते फैलियो आहे। इस्लाम तलवार उन माण्हू ते हलाई आहे जे पहिरीं पहिरीं तलवार उघाड़ी करे इस्लाम ते जेका आहे सा ज़ाहिर कई आहे, तंहिंखां पोइ इस्लाम उन ते तलवार हलाई आहे। मूंखे पतो आहे त इस्लाम जेको लड़ाई जे मैदान जे अंदरि पंहिंजो हमदर्दी ऐं शफ़क़त पेश कई आहे, दुनिया जो को माण्हू नथो पेश करे सघे। जॾहिं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मके शरीफ़ जे अंदरि 10,000 फ़ौज वठी अची दाख़िल थिया हुआ, 10,000 फ़ौज हुई, ताक़त हुई, पैगंबर उठ ते सुवार आहे, अॻियां आहे। उन वक़्त में मके जा मुशरिक तारीख़ जा किताब लिखनि था त उन्हनि जे घरनि जे अंदरि, उन्हनि जे घटियुनि जे अंदरि राज रोड मची वियो हो, सभु कंहिंजे घर मां रुअण हो, छो त उनखे पुराणा करतूत यादि हुआ त हिननि घटियुनि में असां पैगंबर जे पुठनि ते उठनि जा ओझरियूं रखियूं आहिनि, हिननि घटियुनि में असां मुस्लमाननि खे मारियो आहे, हिननि घटियुनि में असां मुस्लमाननि खे शहीद कयो आहे, हर क़िस्म जी तकलीफ़ ॾिनी आहे। हेॾी फ़ौज वठी दाख़िल थिया आहिनि, तॾहिं उन्हनि खे पतो हो त मुस्लमान अॼु असांजो बचो बि कोन छॾींदा, पर पाण करीम जॾहिं मके में दाख़िल थियनि था, उठ ते सुवार आहिनि, 10,000 फ़ौज पोयां आहे त पंहिंजी पेशानी उठ जे कंध ते झुकाए छॾियो आहे, काबतुल्लाह जे दरवाज़े जे अॻियां अची बीठा आहिनि, सहाबा किराम मुजरिमनि जूं लाइनूं लॻाए बीठा आहिनि, वॾा वॾा ॾोहारी बीठा आहिनि। हिकिड़ो साहबी थिए थो जेसीं अबू सुफियान ही आहे जीअं हर लड़ाई में तव्हां सां मुक़ाबिलो कयो, अबू सुफियान जी ज़ाल हिंद ही आहे जीअं तव्हांजे चाचे हमज़े जो जिगर ओद जे मैदान में कढी चॿाड़े खाधो, इब्ने ख़तर ही आहे जीअं ॿ रंजूं वठी तव्हांजे ख़िलाफ़ गाना ॻाराईंदो हो, या रसूलुल्लाह इब्ने हब्बार ही आहे जीअं तव्हांजे न्याणी ज़ैनब जे पेट में भालो हणी उनजो ॿार किराए विधो। को मामूली मुजरिम कोन हुआ, वॾा वॾा मुजरिम हुआ। अल्लाह जो रसूल हिननि मुजरिमनि ॾांहुं निहारे तंहिंखां पोइ बैतुल्लाह जे दरवाज़े ॾे नज़र कई, फरमाई त ला तस्रीब अलैकुमुल यौम यग़फिरुल्लाहु लकुम, तव्हां त वॾो ॾोह कयो आहे, पर आउं मके में ज़ालिम थी दाख़िल कोन थियो आहियां, तव्हां जेके बि आहियो तिन सभिनी खे पुराणा करतूत मूं माफ़ कया। बैतुल्लाह जे दरवाज़े ते बीह अल्लाह खां दुआ घुरां थो तव्हांखे माफ़ करे। आहे कोई यहूद ऐं नसारा जेको लड़ाई में पंहिंजो इहो नमूनो पेश करे सघे? तव्हां चओ था त इस्लाम तलवार जे ज़ोर ते फैलियो आहे, तव्हांजे बमनि सां मुस्लमान जा बच्चा शहीद थीनि था, अव्हांजे एटम बमनि सां दुनिया जा शहर जेके आहिनि से तबाह थी चुका आहिनि, हज़ारा माण्हू जेके आहिनि से तबाह थी चुका आहिनि, पोड़ा माण्हू तबाह थी चुका आहिनि। पैगंबर जो ऐलान हो त लड़ाई में कंहिं पोड़े जो नालो न वरितो वञे, कंहिं ज़ाल जो नालो न वरितो वञे, कंहिं छोकिरे जो नालो न वरितो वञे, कंहिं जेको आण मञे अमन जी तलब करे तंहिंजो न वरितो वञे, कंहिं गिरफ़्तार कयल खे क़तल न कयो वञे। इहो इस्लाम ते अची वञो। हातिम ताई जी न्याणी जेका वॾी फ़ौज वठी काफ़िरानी हुई, हुज़ूर जिन सां मुक़ाबिलो करण आई, जॾहिं झलिजी पई साहबा हुज़ूर जे साम्हूं पेश था कनि, मथो हुनजो उघाड़ो आहे, त बि नबी साईं पंहिंजी चादर ॾिनी त हिन जे मथे ते विझी मथो ढके, तंहिंखां पोइ अचो। चयोसीं फ़ौज वठी तव्हांखे मारण आई हुई, उनजे मथे ते काफ़िरानी जे मथे ते तव्हां पंहिंजी चादर था विझो। ए मरत वजनत हुई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, चहिरो मुबारक साईं जिन जो ॻाढ़ो थी वियो। फरमाए तव्हां मूंखे छा सम्झायो था? जीअं अल्लाह जो इहो हुकुम आहे त मुंहिंजे न्याणी फातिमा जी इज़त महफ़ूज़ हुजे, तंहिंजो इहो हुकुम आहे त हिन न्याणी जी इज़त जेका आहे सा बि महफ़ूज़ हुजे। इहो इस्लाम लड़ाई जे अंदरि उहो नमूनो ॾेखारियो जो दुनिया जो को माण्हू नथो ॾेखारे सघे। इहो जिहाद हो। इस्लाम इन तरीक़े सां न पोड़े जो नालो वठनि, न ज़ाल जो वठनि, न कंहिं सम्झ न छोकिरे जो वठनि, न कंहिंजे घर खे बाहि ॾियनि, न कंहिंखे साड़नि, न कंहिं ते हमिलो करणु, का बि ॻाल्हि जेका आहे सा कंहिं क़िस्म जी कोन हुई। बसि जज़्बो जिहाद जो, जंहिंजे करे अल्लाह जे कलमे खे बुलंद कयो वियो। ऐं उहो जज़्बो जिहाद जो नंढनि में बि हो, जे अंदर बि मौजूद हो, तंहिंजे करे मजाल आहे केरु माण्हू हज़रत ख़ालिद जॾहिं मरे थो, सम्झनि मरण के वेझो बिस्तरे ते बीमार थियो, चई परवरदिगार आलम आऊं जाचां थो त मुंहिंजे ॿाड़ीअ ते, बदन जे ॿाड़ीअ ते या तीर जो धक्का या तलवार जो धक्का आहे, काफ़रनि मुंहिंजो बदन सॼो फटे छॾियो आहे, अॼु मूंखे कंहिं काफ़र सां विढ़ाए तंहिंखां पोइ मार, ऐं उठ वारो मौत मूंखे बिस्तरे ते न ॾे, हिन खट वारो मौत मूंखे न ॾे। दुआ करे तो अखियुनि मां रुड़क पिया वहनि, पर उहो शहीद कोन थियो। नबी साईं फरमायो हो त ख़ालिद सैफ मिन सुयूफिल्लाह, ख़ालिद जेका असां अल्लाह जी तलवार आहे। फरमायो त जेका अल्लाह जी तलवार आहे ते ॿिए कंहिंजी तलवार हली नथी सघे, त ख़ालिद ते ॿिए जी तलवार कान हलंदी, पर हिन जो मौत जेको आहे सो शहादत वारो मौत आहे। हज़रत अंस बिन नज़र जॾहिं ओद जी लड़ाई आहे तॾहिं खथे जी गोॾ ॿधल आहे, वॾो को मिनिस्टर बि कोन्हे, हिकिड़े हथ में खारकूं आहिनि बुख जे करे खाईंदो अचे, ॿिए हथ में तलवार आहे। जॾहिं मैदान जे अॻियां अची बीठो तॾहिं अल्लाह जे रसूल खां पुछाई लइन अन कोतिल तो फ़अैन अन, जीअं अल्लाह जा रसूल तलवार खणी घर खां ॿाहिरि निकितो आहियां, मसालो तोखां थो पुछां त जेकॾहिं आऊं मरी वञा, शहीद थी वञा हिननि काफ़रनि सां मुक़ाबिलो करे त मुंहिंजी जॻह किथे आहे? पाण फरमायूं फ़अंत फिल जन्नत, तुंहिंजी जॻह जन्नत जे अंदरि आहे। फ़क़ातल हत्ता
कोतेल फवजद फीह सलासतम व समानीन तानतम व ज़रब। इन चई करे खारकूं उछलायई कि हाणे खारकनि जे खाइण में देर थींदी त बेश्त जे पचण में देर थींदी। इन चई मुक़ाबिलो कयाई, काफ़रनि खे मारींदे रहियो, पछाड़ी में शहीद थी वियो। जॾहिं हिन जो लाशो आंदऊं तॾहिं 83 तीरनि ऐं तलवारनि जा धक हिन जे हथ में हुआ। जॾहिं हिकिड़े हथ खटिजी वियो त तलवार ॿिए हथ में झलई, ॿियो हथ कटिजी वियो त तलवार वात में झले पे मुक़ाबिलो अची कई। मुक़ाबिलो कंदे रहियो, पछाड़ी में जॾहिं लाशो आंदो वियो तॾहिं 83 धक हुआ। नबी सी फरमायो का वसीयत कई, चई पछाड़ी में चई हुई त फुस्तो व रब्बिल काबा, नबी साईं खे सलाम ॾिजा, रब्बे काबे जो कसम मुंहिंजो मतिलबु पूरो थियो, ऐं दुनिया मां कामयाब थियो पियो वञा, ख़ुशि थियो पियो वञा। तमन्ना इहा हुई त पैगंबर जे झंडे जे हेठां जान कुर्बान थिए। अॼु उहो मतिलबु पूरो थियो, कामयाब थियो पियो वञे। इहो छा हो मुस्लमाननि इहो छा हो मुस्लमान जे अंदरि जज़्बो जिहाद जो, मुसलमाननि जे अंदरि जज़्बो जिहाद जो। तंहिंजे करे असांजो गर्दन जेको आहे सो बुलंद हो। उन वक़्त में अमरीका बि असांजो हो, रूस बि असांजो हो, इराक बि असांजो हो, मिस्र बि असांजो हो, बुखारा बि असांजो हो, स्पेन बि असांजो हो, कुर्तुब ऐं गरनाता बि असांजा हुआ। सॼी दुनिया जेका हुई सा असांजे ताबे ते अची पती। तव्हांखे पतो आहे त मुस्लमाननि जूं फ़ौजूं हिन 60 अरबी समुंड लताड़े हिन इंडिया ताईं जेके आहिनि